जं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्रमरुत स्तुन्वन्ति दिवेस्तवे वेदे साङ्गपदक्रमोपनिषदेर्गायन्ति जं सामगा ध्यानावस्थित तद्गतेन मनसा पश्यन्ति जं योगिनो यस्यान्तं न विदुषुरासुरगणान् देवाः तस्मै नमः जं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं दैपायनं वीरकातराजुहाव पुत्रेति तन्मयतया करभुविनेदु स्तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत् मुखं करोति वाचालं पङ्गुलं गयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवं निगमकल्पतरोर्गलितं फलं सुखं खादं तद्रव